अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। अॼु जे लेक्चर में असां क्लास 3 जी जेकी मैथमेटिक्स आहे सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जी जो यूनिट नंबर 1 स्टार्ट कंदासीं। यूनिट नंबर 1 आहे नंबर्स। तो पहिरीं असांखे नंबर्स जी डेफिनेशन अचणी खपे। नंबर्स जी डेफिनेशन असां कीअं कंदा आहियूं? द सिंबल्स विच आर यूज्ड फॉर काउंटिंग आर कॉल्ड नंबर्स। उहे सिंबल्स उहे निशानियूं जेके असां ॻणप लाइ यूज़ करूं असां उन्हनि खे छा चवंदा आहियूं? नंबर्स चवंदा आहियूं। त फर्स्ट जेको असांजो टॉपिक आहे इन यूनिट में उहो कहिड़ो आहे? रोमन नंबर्स। हाणे एक्चुअली छा आहे, वी हैव लर्नड नंबर्स अप टू 1000 विच आर हिंदी अराबिक नंबर्स। जॾहिं असां 1000 ते जेके आहिनि जेके नंबर्स सिखिया आहिनि उहे असांजे कहिड़ा आहिनि? हिंदी अराबिक नंबर्स आहिनि। माना हिन स्टाइल में जेके असां 1 2 3 लिखंदा आहियूं त उहे असांजी कहिड़ी हूंदी आहे? हिंदी अराबिक वर्ड्स। हीअ जेकी जीअं 20 लिखियल आहे, ठीकु आहे, ऐं 1000 जीअं लिखियल आहे, हीअ असांजो छा आहे? हिंदी अराबिक नंबर्स आहिनि। छो त रोमन नंबर्स वर यूज्ड इन एंशिएंट रोम। रोमन नंबर्स जेके आहिनि उहे पुराणे दौर में रोम में यूज़ थींदा हुया। These are still in use in different ways। ऐं जेके रोमन नंबर्स आहिनि उहे हाणे बि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां इस्तेमालु कया वेंदा आहिनि। रोमन नंबर्स आर सीन ऑन द डायल्स ऑफ वॉचिस। रोमन नंबर्स असां जेके आहिनि वॉचिस जे डायल्स से ॾिसी सघूं था। एंड क्लॉक टावर्स इन बिग सिटीज़, ऐं वॾनि शहरनि में जेके क्लॉक टावर लॻल हूंदा आहिनि उन्हनि में बि रोमन नंबर्स यूज़ कया वेंदा आहिनि। Sometimes these numbers are also used in books and examination papers। कॾहिं कॾहिं जेके रोमन नंबर्स हूंदा आहिनि उहे असांजा किताबनि में या वरी एग्जामिनेशन पेपर जेके हूंदा आहिनि उन्हनि में बि इस्तेमालु कया वेंदा आहिनि। रोमन नंबर्स फ्रॉम 1 to 20 आर बेस्ड ऑन द फॉलोइंग सिंबल्स। रोमन नंबर्स जेके आहिनि 1 खां 20 ताईं उहे हेठिन सिंबल्स से मुश्तमिल हूंदा आहिनि। हाणे ॾिसो, वैल्यू छा आहे? 1, उनजी सिंबल छा आहे? रोमन में आहे। वैल्यू छा आहे? 5, उनजी सिंबल छा आहे? रोमन में V। उनखां पोइ 10 जेको वैल्यू आहे उन लाइ असां छा यूज़ कंदा आहियूं? सिंबल रोमन में X। हाणे असां ॾिसंदासीं 1 खां 20 ताईं नंबर्स जेके आहिनि रोमन में उहे कीअं लिखिया वेंदा आहिनि, कहिड़े स्टाइल में लिखिया वेंदा आहिनि। हाणे ॾिसो, बेसिक जेके आहिनि असांखे उहे 10 सिंबल्स जेके आहिनि 1 खां वठी करे 10 ताईं। उनखां पोइ जेके असांजे जेके बि रोमन नंबर ठहंदा वञनि उहे 20 ताईं, माना असां उन्हनि जी हेल्प सां ठाहींदासीं। हाणे ॾिसो, जीअं हाणे 1 असां लिखियो आहे उन लाइ छा आहे? इहो असांखे यादि करिणो पवंदो। 2 लाइ असां डबल आई यूज़ कंदासीं। 3 लाइ असां ट्रिपल आई यूज़ कंदासीं। 4 लाइ असां वरी छा यूज़ कंदासीं? IV, ठीकु आहे, ऐं 5 लाइ असां V यूज़ कंदासीं। हीअ जेके 5 नंबर आहिनि इहे तव्हांखे यादि हुजनि। उनखां पोइ हाणे 6 लाइ ॾिसो असां छा था यूज़ करूं? VI। हाणे हिन जो मक़सदु आहे 6 छाजे बराबरि इक्वल हूंदो आहे? 5 + 1 जे। त रोमन में असां लिखंदासीं V छाजे लाइ? 5 लाइ, ऐं I असां छाजे लाइ लिखियोसीं? 1 लाइ। त V + I असांजो छा थियो? 6 थी वियो। माना 5 + 1 असांजो छा थियो? 6 थी वियो। उनखां पोइ 7 लाइ असां छा लिखंदासीं? जेकॾहिं 6 लाइ असां VI लिखियोसीं त 7 लाइ असां छा लिखंदासीं? VII। तो 5 + 2 असांजो छा थींदो वञी करे? 7 थींदो। 5 + 2, 5 असां लिखियोसीं V, ऐं 2 असां छा लिखियोसीं? II। तो 5 + 2 असांजो 7 थी वियो। उनखां पोइ 8 लाइ असां छा लिखंदासीं? VIII। तो 5 + 3 असांजो छा थींदो वञी करे? III। 5 लाइ असां V यूज़ कयोसीं, ऐं 3 लाइ असां छा यूज़ कयोसीं? III। उनखां पोइ 9 लाइ असां छा यूज़ कंदासीं? IX, ऐं 10 लाइ असां छा यूज़ कंदासीं? X। ठीकु आहे, त हे थी विया 10 ताईं। उनखां पोइ हाणे 11 लाइ असां छा यूज़ कंदासीं? 11 लाइ असां XI यूज़ कंदासीं। छो त 11 इक्वल हूंदो आहे 10 + 1 जे, त इक्वल थींदो वञी करे X + I जे। 10 लाइ असां X यूज़ करूं पिया, ऐं 1 लाइ असांखे ख़बर आहे असां I लिखंदा आहियूं, त असां लिखियोसीं XI 11 लाइ। 12 लाइ वरी असां XII लिखंदासीं। 10 + 2 X + II। X असां 10 लाइ, ऐं II जेको आहे 2 लाइ लिखंदासीं। उनखां पोइ 13 लाइ असां XIII लिखंदासीं। त 10 + 3, 10 लाइ असां छा लिखूं था? X, ऐं III जेको आहे उहो असां 3 लाइ लिखियोसीं। उनखां पोइ आहे 14। 14 खे असां कीअं लिखंदासीं? XIV, छो त असांखे ख़बर आहे 10 + 4 असांजो इक्वल हूंदो आहे 14 जे। 10 लाइ असां X लिखियोसीं, ऐं 4 लाइ असां IV लिखियोसीं। 15 लाइ असां छा लिखंदासीं? XV। X असां छा लाइ लिखियोसीं? 10 लाइ, ऐं V असां लिखियोसीं 5 लाइ। 10 + 5 असांजो छा थी वियो? 15 थी वियो। उनखां पोइ 16 खे असां कीअं लिखंदासीं? XVI। 10 + 6 असांजो छा थींदो वञी करे? 16। 10 असां लिखियोसीं X सां डिनोट कयोसीं, ऐं उनखां पोइ VI जेको आहे असां लिखियोसीं 6 लाइ। उनखां पोइ 17 लाइ असां छा लिखंदासीं? XVII। X असां लिखियोसीं 10 लाइ, VII असां 7 लाइ लिखियोसीं। उनखां पोइ 18 लाइ असां छा लिखंदासीं? XVIII। X असां 10 लाइ लिखियोसीं, VIII असां 8 लाइ लिखियोसीं। 10 + 8 असांजो छा थींदो वञी करे? 18। उनखां पोइ 19 लाइ असां छा लिखंदासीं? XIX। X असां छा लिखंदासीं? 10 लाइ, IX असां छा लिखंदासीं? 9 लाइ। 10 + 9 असां थींदो वञी करे 19। उनखां पोइ 20 लाइ असां छा लिखंदासीं? XX।
छो त असांखे ख़बर आहे 10 प्लस 10 असांजो छा जो इक्वल थींदो वञी करे 20 जे त x असां लिखियोसीं 10 लाइ प्लस 10 जेको नेक्स्ट हुयो असां उन लाइ छा लिखंदासीं x ॿियो। उनखां पोइ देयर इज नो रोमन नंबर टू रिप्रेजेंट 0 0 लाइ कोई बि रोमन नंबर जी सिंबल जेकी आहे उहा न हूंदी आहे असां वटि।